जय श्री राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकते हो अभी बजत हे दोपहर के समय हो गए संगवारी हो। लाइन गोल रही तब व्लॉग बना नहीं पाहूँ, त अभी बनात हूँ। चार्जिंग नहीं रहिस मोबाइल में, अभी लाइन आइस हे, अभी बजत हे दोपहर के 3, अभी खात हूँ मैं। लाइन गोल रहिस संगवारी हो, चार्जिंग नहीं चघाऊँ, अभी चघाऊँ, तहन खात हूँ भात। हमर हरे फूलगोभी, आलू, मटर। त संगवारी हो, देख सकथो, अभी मैं जात हूँ बाजार, चौकी बाजार, चौकी बाजार जात हूँ मछली लेबा। त संगवारी हो, देख सकथो, त संगवारी हो, देख सकथो, मैं जात हूँ बाजार, चौकी बाजार संगवारी हो, चौकी बाजार जात हूँ। ये दे आमा कतना मस्त मौरे हे, देख सकथो, कहा पूरा मौरे हे अउ पूरा 100 की स्पीड में चलत हे संगवारी हो, देख सकथो। के किलो हे वो? 400 ग्राम हे। हाँ। त संगवारी हो, देख सकथो, मैं आ गे हूँ बाजार ले। त संगवारी हो, मैं आ गे हूँ बाजार ले, लाने हूँ, देख सकथो सब्जी। चला बे, ये बनात हो। लाने हूँ एदे कांदा भाजी, मस्त कांदा भाजी संगवारी हो। अउ मुनगा। जाबे कपड़ा पहिन के आ। एल लेगना त खउआ खाबे। संगवारी हो, भाजी ल कर दे तो कांदा भाजी। भाजी खाना चाहिए, कांदा भाजी, सब भाजी खाथन, फेर कांदा भाजी नहीं खान। त संगवारी हो, कांदा भाजी लाने हूँ। माँ ह कहाथे कि काबर लाने हस। ये बड़का बड़का मुंडी वाला, ये दे। त संगवारी हो, देख सकथो, आज चुरही हमर का मछली साग और अभी सामान इतना सारा लाने हूँ। देख सकथो, एहे भात हरे, खीर भात हे, का भात हे? अब खातिस नहीं होला, मिलता खाही अब। अउ प्याज लगा फेंक दिया, ज्यादा होथे। हाँ, ज्यादा होथे हो? हाँ? उही मन तो करे। कोन मन हव? ई बकबका मन। त संगवारी हो, देख सकथो, हमर घर का कथे, अतिक बड़े आदमी हरन कि प्याज मन ला कुकरी मन ला खवाथन। प्याज लहसुन ला, चला दे जी, मत मार, मत मार। सदस्य हे वहू घर के। हाँ, सदस्य तो सुताबे। सुताबो नहीं का? त संगवारी हो, कुकरी मन घलो घर के सदस्य हरे। अउ एला कंझट लागथे, निसे दिमाग खराब हो जाथे। अउ दे हो ते नहीं खाते। त प्याज ला काबर दे दे हे त? उमन ते लगे का रे? अंडा पारिस ते नहीं पारिस कुकरी ह? त देख लेथन संगवारी हो, कुकरी अंडा पारिस ते नहीं पारे हे तेला। अब्बड़ उदबिरिस करे हे, पटिया वटिया ल गिरा दे रहिस हे। हाँ, दे। त संगवारी हो, देख सकथो, एक ठन अंडा पारे हे। आहा दे, सोना के अंडा असन दिखत हे वो। सोना के अंडा रहतिस ते क्या मस्त संगवारी हो, बड़े आदमी बन जाते। कल हाथ पटिया वटिया ल गिरा दे रहिस, हाथ देख ना, चूल्हा फूटने वाला रहिस हे, ये फूट के परइया। तो वो का कर दिस हे? यहाँ धान चघत रहिस हे। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ का। कुकरुम कुक दे। कता के सारथे। बुद्धि नहीं हे तेला। खबड़ा खाए के पातू रे। अड़गा रात कहीं रहा है। हाँ। सदस्य सदस्य होता है। हाँ, भारी। घर का सदस्य है ये भी। करे दे मुर्गेट को खाबो ला तब। नहीं जी, आपा का दे। भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, जहाँ पग पग लहरा। कहाँ जात हस कहि के के, कुकरा घला। कहाँ जात हस कहि के के, कहाँ जात हस कहि के के, कहाँ जात हस कहि के के, ला। खेदार ना रे। वो मोर ठोनक दी ना मैं। अबे, काबर मारथस वो? पगली है। कोन कोन लगत हे? मैं 200 में बाजार पूरा कर डारत हूँ। हमारा 300 देखो तो। अउ गांव बाजार 300 में करथे। साग नहीं लाए, कोठा को देखो। कांदा ला। अउ मुनगा उहे कहा रे? भाजी, कांदा भाजी। कांदा का देखे वही करे। हाँ? आन दिन। आन दिन। खाबे कांदा ला। का सब्जी दिखा दे, दिखा दे ना। ले देख रे, ले देख। संगवारी हो, देख सकते हो, हमर घर रांधत हे आज मछली सब्जी, बड़े बड़े मुड़ी वाले। वो दे, जो जरत हे, देख, देख सकते हो संगवारी हो। तो संगवारी हो, बासी बचे ते ले देत हो कुकरी मन ला। चल खाओ ना। अब वो तीन जगह दिहे तो खातिस नहीं, ऊपर खावत। त संगवारी हो, देख सकत हो, मैं ह खात हूँ अभी भात। त संगवारी हो, हमर हरे मछली और देख सकते हो मछली के मुड़ी। त संगवारी हो, मैं खात हूँ भात। मस्त बने संगवारी हो। अउ मछली के मुड़ी, मछली खा। कांटा संगवारी, कांटा गड़ा।